हाथ धरिया सिर ऊपर, सहजई नाम सुणाया जी। सतगुरु हाथ धरिया सिर ऊपर, सहजई नाम सुणाया। अमर जड़ी रा पिया पियाला, तुई तुई तार मिलाया। अमर जड़ी रा पिया पियाला, तुई तुई तार मिलाया। लिया भेख मरदाना, अबधू मन मेरा मस्ताना। अरे हाँ। तीन गुणां री रेण ठहराई ने धीरे धीरे शिखर चढ़ाया। तीन गुणां री दाता रेण ठहराई ने धीरे धीरे शिखर चढ़ाया। यूं करेन बाबे मालम कीधी, अक्षर हुक्म लाया। यूं करेन बाबे मालम कीधी, अक्षर हुक्म लाया। लिया भेख मरदाना, अबधू मन मेरा मस्ताना। अरे हाँ। अरे अकल कळा दरवाजे ऊभी, इंद्र सवारे बणाया। अकल कळा दरवाजे इंद्र सवारे बणाया। शशि भाण रा लागा सड़ाकार जूना। शशि भाण रा लागा सड़ाकार जूना। लिया भेख मरदाना, अबधू मन मेरा मस्ताना। अरे हाँ। अकल कळा और बख्तर टोपी, खमिया रा खड़ग बणाया। अकल कळा और बख्तर टोपी, खमिया रा खड़ग बणाया। पैर खाक खेतर वर लड़िया, हेमर दूर हटाया। पैर खाक खेतर वर लड़िया, हेमर। लिया भेख मरदाना, अबधू मन मेरा मस्ताना। हाँ, हाँ। पद्म सिंहासन मेरे मन लागो दर्शन राव। पद्म सिंहासन मेरे मन लागो। केवे डूंगर परी अब नहीं डरना है, अविनाशी वर। केवे डूंगर परी अब नहीं डरना है, अविनाशी। लिया भेख मरदाना, अबधू मन मेरा मस्ताना। अरे सारे। पांचों रा पूप 25 रा न्याती, एकण जरणी रा जाया रे। पांचों रा पूप 25 रा न्याती रे, हाँ। एकण जरणी रा जाया रे। गुण औगण से रे न्यारा खेले, गुण औगण से। बहु रंग रूप देखाया, रमतोड़ा रावल। अरे बहु रंग रूप देखाया, रमतोड़ा रावल। अनहद बीन बजाया, अरे रम ताल मिलावे अला पिंगला। ए सुखमण रूप देखाया, रमतोड़ा। अरे सुखमण रूप देखाया, रमतोड़ा। अरे अणहंद वीणा बजाया रे, रमतोड़ा ए रावल आया। अरे आहा। कण घर सुवो, कण घर जागो, कण घर रेत समाया रे। कण घर सुवो, कण घर जागो, ए हाँ। कण घर रेत समाया रे। किया पुरुष रा ए ध्यान धरत हो, किया पुरुष रा। कुण थाने शब्द सुणाया, रमतोड़ा रावल आया। अरे कुण थाने शब्द सुणाया, रमतोड़ा रावल आया। अरे अणहंद वीणा बजाया रे, रमतोड़ा ए रावल आया। अरे हाँ। अरे सही घर सुआ भाण घर जागा, सुखमण रेत समाया रे। सही घर सुआ भाण घर जागा, हाँ। सुखमण रेत समाया रे। तेज पुरुष रा ए ध्यान धरत हो, तेज पुरुष रा। सतगुरु शब्द सुणाया, रमतोड़ा रावल आया। ए सतगुरु शब्द सुणाया, रमतोड़ा रावल आया। अरे अणहंद वीणा बजाया रे, रमतोड़ा रावल आया। अरे हाँ, हाँ। अरे जागतड़े नरपुर पद पायो, उगणत जलम गवाया रे। जागतड़े नरपुर पद पायो रे, हाँ। उगणत जलम गवाया रे। कहत कबीरा सुण भाई साधु, बणे कबीरा सुण भाई साधु। अगम सनेसो लाया, रमतोड़ा रावल। अरे अगम सनेसो लाया, रमतोड़ा रावल आया। ए अणहंद वीणा बजाया रे, रमतोड़ा रावल आया। हाँ। हम तो हुई, एक कैसेट पूरी हुई। अहमद, पूरी हुई नहीं? 3 घंटा री। हाँ, आ तो बात है, तो हमें शंकर बात लो। ना, हमें तो पूरी हुई है। अरे, पूरी नींद भारती जी है। तो ज्ञान गरीबी गुरु शरण। अरे नरम वसन निर्दोष, तुलसी एता न छोड़िए थारी सरधा शील संतोष। आज पुरुष माया उपनी तिण गुण सितारा। आज पुरुष माया उपनी तिण गुण विस्तारा। ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, ब्रह्मा विष्णु शक्ति सिरजणहारा, संत यूं भूला जुग सारा। न्यारा न्यारा पंथ जुगत में, न्यारा न्यारा, ए जाऊं किणरी लारा, ए संता यूं भूला जुग सारा। आ जाओ। आ तीन लोक नव खंड पृथ्वी, 14 लोक विस्तारा। आ तीन लोक नव खंड पृथ्वी, 14 लोक विस्तारा। आकाश वायु तेज जल पृथ्वी, आकाश वायु 21 गगन ओंकारा, संता यूं भूला जुग सारा। न्यारा न्यारा पंथ जुगत में, न्यारा न्यारा, ए जाऊं किणरी लारा, संता यूं भूला जुग सारा। आ पोथी पुस्तक जोतक सारा, वेद कथे विस्तारा। आ पोथी पुस्तक जोतक सारा, वेद कथे विस्तारा। हिंदू तुरक ईसु जैनी, हिंदू तुरक कोई नहीं पावे पारा, संता यूं भूला जुग सारा। ए न्यारा न्यारा पंथ जुगत में, ए जाऊं किणरी लारा, संता यूं भूला जुग सारा। भाई वाह। आ पंथ पंथ में पद पद मरिया, भज भज नाम अपारा। ए हाँ। आ पंथ पंथ में पद पद मरिया, भज भज नाम अपारा। के हेमनाथ सुणो भाई साधु, भणे हेमनाथ सुणो भाई साधु। साहेब है निरधारा, संता यूं भूला जुग सारा। बना। तो परमात्मा जो है, संसार री जो रचना करे, बार वो जके बताई थी कि भाई संसार री रचना कीधी, एड़ो माया जाल बणायो। वण ऊपर थी जे महात्मा ये भजन बणावे, वण रो अनुभव थी कि भाई एड़ो माया जाल रसियो है, वो अनादि पुरुष जको निरंजन है, वणी माया रसी, इच्छा रूपी शक्ति पैदा हुई। शक्ति सिरजण हारा हेंगों ने उपावा वाली शक्ति है। आद पुरुष से वा माया उपजी, कुण शक्ति उत्पन्न हुई? इंसा रूपी शक्ति पैदा हुई। आद पुरुष से माया उपजी, तीन गुण विस्तारा माया एड़ी उत्पन्न हुई कि त्रिगुणी माया उत्पन्न हुई, रज सत और तम तीन गुणी माया उत्पन्न हुई। आद पुरुष से माया उपनी तीन गुण विस्तारा। ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा जणा रा शक्ति है सिरजनहारा। अणों ने उपावा वाली कुण शक्ति है? शक्ति सिरजनहारा संत अणमें भूला जुग सारा। अणती बारे जो है वो माया जाल थी अलग है, वो अण जाली थी वो अलग है, बाकी तो अण जाली में है। यूं भूला जुग सारा, न्यारा न्यारा पंथ जुगत में पछे अंग न्यारा न्यारा, बात तो वा री वा है, पण न्यारा न्यारा बतावे। न्यारा न्यारा पंथ जुगत में जाऊं किन्नी लारा संता यूं भूला जुग सारा। पछे कहे, तीन लोक नव खंड पृथ्वी। वणे पाछी माया केड़ी रसी, तीन तो लोक रसिया, आकाश लोक, मृत्यु लोक और पैताल लोक, तीन लोक रसिया। और नव खंड पृथ्वी, नव टुकड़ा बणाया। तीन लोक नव खंड पृथ्वी और 14 लोक विस्तारा में, 14 लोक बड़े अलग बणाया। आकाश, वायु, तेज, जल और पृथ्वी, ये पांच तत्व है। आकाश तत्व, वायु तत्व, तेज, तेज नाम अग्नि तत्व, जल तत्व और पृथ्वी तत्व, पांच तत्वां री सभा माया है। आकाश, वायु, तेज, जल, पृथ्वी, 21 गिगन ओंकारा। हाँ, 21 पासा मांय गिगन बणाया। 21 गिगन ओंकारा संता अणमें भूला जुग सारा, कोई अणों में आड़ू जिया बरा। न्यारा न्यारा पंथ जुगत में जाऊं किन्नी लारा संता यूं भूला जुग सारा। तो के पोथी पुस्तक जोतक सारा, वो पण माया जाल बणायो। पोथी पुस्तक जोतक सारा, वेद कतेब विस्तारा। हेंग माया रो विस्तार है। पोथी पुस्तक जोतक सारा, वेद कतेब विस्तारा। हिंदू तुरक ईसु जैनी, हिंदू मुस्लिम ईसु जैनी, और कई है जको है धर्मा धर्मी है, कई पंथा पंथी है। हिंदू तुरक ईसु जैनी कोई नी पावे पारा। वे के मोरो धर्म मोटो, वे के मोरो धर्म मोटो, कोई नी पावे पारा। संता यूं भूला जुग सारा, न्यारा न्यारा पंथ जुगत में हमें मूं जाऊं किन्नी लारा। पंथ पंथ में पस पस मुआ, अपनी अपनी मत खोंचे ने, कई रेबीजे रेबीजे मुआ, पार कणी नी पायो। पंथ पंथ की खींचत है, पंथ पंथ के मांय, बिना पंथ एक धाम है, वटे पंथी पोसे ना है। जतरे पोता रो पंथ लेन बैठो है, जतरे वटे नी पोसे है के। वो तो सब पंथा पंथी छोड़े ने अलग वे जाए तो वो बारे वे। पंथ पंथ में पस पस मरिया र भज भज नाम अपारा। के हेमनाथ सुणो भाई संतो, साहिब तो है निरधारा, अण झगड़ा थी वो तो न्यारो है। साहिब है निरधारा संता यूं भूला जुग सारा, न्यारा न्यारा पंथ जुगत में अबे जाऊं किन्नी लारा। अरे। अरे जूना धणी अवतार जागिया ने देवता ने दीदा लख परया। आजे। अरे जूना धणी रे अवतार जागिया ने देवता ने दीदा लख परया। आजे। वारे सड़े न दाता दोनों मारिया हो, वारे सड़े न दाता मारिया हो, वासे लियो थोरा वेद पुराण, आप पिता सकल दुनिया। अर्ज करूं रामा घणी खमा आजे। कारण पेला भव री दाता प्रीत पिसाण। आजे हे। ए नरसिंह रूप रे नाम रे कारण पेला भव री दाता प्रीत आजे हे। खंभ फोड़े हिरणाकुश मारियो, खंभ फोड़े हिरणाकुश। ए वो नी मानतो ए राम जी री आण, आप तो ए पिता सकल धन। अरे करूं रामा घणी खमा। आजे हे। अरे सारे। आ, 52 आंगळ राजा बलि रे दुआरे, मगता नहीं ता हता दीवाना। ए, हे। ए 52 आंगळ राजा बलि रे दुआरे, मगता नहीं ता हता दीवाना। आजे, हे। तीन पावड़ा धरणी मांगी, तीन पावड़ो। ए बलजी ने मेलिया रे सतिया रे, आपो ए पिता सकल दुनिया। अरे करूं रामा घणी खमा। आजे हे, हे। अरे सारे। अरे अयोध्यापुरी में अवतार जागिया ने पाणी माथे तारिया आप पखा। आजे हे, हे। अरे अयोध्यापुरी में अवतार जागिया ने पाणी माथे तारिया आप पखा। आजे हे, हे। रावण रा तोड़िया दसे माता रावण। ए लंका विभीषण भगता ए जाणे, आप तो ए पिता सकल दुनिया रा, अरे करूं रामा घणी खमा। आजे हे, हे। अरे सारे। गढ़ रे गोकुल में गायां चरावता, कंवर जलमियो जसोदा रे का। ओ जे। गढ़ रे गोकुल में गायां चरावता, कंवर जलमियो जसोदा रे का। आजे हे, हे। आ ब्रज देश पर इंद्र कोपियो, ब्रज देश पर इंद्र। ए छठूं आंगळी माथे मेरू पखाणे, आप पिता सकल दुनिया। अरे करूं रामा घणी। आजे हे, हे। आ दुर्बल देख दया करो दाता, कर कृपा करणी मति भा। आजे हे, हे। ए दुर्बल देख दया कर दाता, कर कृपा करणी मति भा। आजे हे, हे। हर शरणे भाटी हरजी बोलिया, हर शरणे ए सत संपद सदाई रे माने, आप तो पिता सकल दुनिया रा। हमें सर जी एक भजन वळे परो गाऊं, बस शंकर पार्वती जी। आज साहब हरजी भाटी ने अवतार रामदेव जी कियोड़ो तो के हरजी थारे भीड़ पड़े तो नवो भजन जोड़जे, मूं थारी भीड़ भांगूं। रामदेव जी है, अवतार है, हरजी ने कहे के थारे भीड़ पड़े बठे नवो भजन कविता बणावे, मूं थारे आवीन कोम परो करूं। तो कई बार हरजी रे कोम पड़ियो। अरे छोटा छोटा कोम पड़े तो हरजी तो नवो भजन जोड़े। रामदेव जी कियो भाई ओ कोम तो आकरो पड़े। भूई थोड़ी ने भाड़ो घणो, माती लियो न जाए। अण जीव ने जोखो उपजे, थारा लाख पसाव कुण खाए। हाँ? बिल्ली के ऊंदरा ने अण धरती अण धर्मे रो आव, लाख पसाव दूं रोकड़ा पछे तू बैठो बैठो खाव। हाँ, बिल्ली के ऊंदरा ने अण धरती अण धर्मे रो आव, लाख पसाव दूं रोकड़ा तू बैठो बैठो खाव। ऊंदरे कियो रे भाई, अण धरती अण धर्मे आऊं ने अतरा दिए। भूई थोड़ी ने भाड़ो घणो, माती लियो न जाए, अण जीव ने जोखो उपजे, थारा लाख पसाव कुण खाए। तो हरजी भाटी है, बार बार अवतार ने याद करे, बार बार हरजी रो काम करे। अवतार कियो हरजी ओ काम आकरो पड़े भाई। तो के बापजी हमें नी जोड़ूं नवो भजन। यूं करता अरे सवजी अवतार रामदेव जी है समाधि लेणे रे बाद कई वर्षां रे पछे, करीब तो है 200-300 वर्षां रे बाद हरजी जोधाणे चेतावा गया। हरजी रे मन में हुई के एक देवरो बणाऊं। अठे है रणुसा में मानसरोवर री पाले माथे एक रामदेव जी रो देवरो बणाऊं तो ठीक है। पण मारे कने पैड़ा है कोने, और कोई जाऊं ने कठे है जको याचना करूं ने अवतार मंदिर बणे तो ठीक वे। पण हरजी कह रे एक धणी बणावे जदे ठीक रे। आए घर घर री भीख नी मांगूं, एक धणी कोई बणावे तो ठीक वे। हरजी जोधपुर आया, हरजी ने जेल में दीधा। उण टाइम हरजी कियो हवे कई बातां कीधी, हरजी घणाई याद कीधा, पण अवतार नी आया। जरे हरजी नवो भजन जोड़े है। हरजी कहे के जूना धणी अवतार जागिया, देवता ने दीधा लख परियाण। आए जूना धणी अवतार जागिया, देवता ने दीधा लख परवाण। आप तो पिता हो सकल दुनिया रा। हाँ। वारे सड़ीन दाणो मारिया, वासे लियो थारा वेद पुराण। जरे जठे भक्तों में भीड़ पड़ी, वठे जाइन थे भक्तों रो काम कीधो। नी कीधो वे तो थारा वेद है, पुराण है, थे उठावीन देखो परा। के तो वे भगत पक्का था के मूं कच्चो हूँ। ने के पछे थाई वे आ मर्यादा राखता नी। जूना धणी अवतार जागिया, देवता ने दीधा लख परियाण। वारे सड़ीन दाणो मारिया, वासे लियो थारा वेद पुराण। आप तो पिता हो सकल दुनिया रा, अर्ज करूं रामा री मती वाण। आप मने ना दीधो तो हरजी घड़ी घड़ी में नवो भजन नी जोड़नो। पण हमें री करजो मती, नवो भजन जोड़िया सवा थे आवो कोनी। नरसिंह रूप नाम रे कारण सतयुग रे मांय नरसिंह अवतार धारण कीधो। क्योंकि प्रहलाद भगत आपरो नाम रटण कीधो, जरे आप खंभ फोड़े मांयती प्रगट हुआ। नरसिंह रूप नाम रे कारण आ थारे पेला भवां री प्रीत पिछाण। खंभ फोड़े हरणाकुश मारियो, वो ही नी मानतो तो राम जी री आण। आप तो पिता सकल दुनिया रा, अर्ज करूं रामा री मती आण। तो फिर कहे, 52 आंगल राजा बलि रे द्वारे वठी थे जता। राजा बलि रे वठे 52 आंगल री देह धारण करी ने वठे जाइन भीख माटे मांगणी कीधी है। तीन पावड़ा भूमि जमीन मांगी, तो थे कोई भिखारी तो हता कोई नी, थे तो दीवाण हो। 52 आंगल राजा बलि रे द्वारे मगता नहीं तो हता दीवाण। तीन पावड़ा धरणी मांगी, बलजी ने मेलिया रेस पियाल। आप तो पिता सकल दुनिया रा, अर्ज करूं रामा री मती आण। राजा बलि रे वठे 52 आंगल री देह धारण करी ने वठे जाइन भीख माटे मांगणी कीधी है। तीन पावड़ा भूमि जमीन मांगी, तो थे कोई भिखारी तो हता कोई नी, थे तो दीवाण हो। 52 आंगल राजा बलि रे द्वारे मगता नहीं तो हता दीवाण। तीन पावड़ा धरणी मांगी, बलजी ने मेलिया रेस पियाल। आप तो पिता सकल दुनिया रा, अर्ज करूं रामा री मती आण। तो फिर कहे, अयोध्यापुरी में अवतार जागिया। आए अयोध्या में राजा दशरथ रे घरे रामचंद्र जी अवतार, आप ही था, कोई बीजा नी था। अयोध्यापुरी में अवतार जागिया, पाणी माथे तारिया आप पाखाण। दसी माथा रावण रा तोड़िया, लंका विभीषण भगतां जाण। ले रावण रा 10 शीश उड़ावे और विभीषण ने आपरो भगत जाणी ने विभीषण ने लंका रो राज दे दियो। दसे माथा रावण रा तोड़िया, लंका विभीषण भगतां जाण। आप तो पिता सकल दनिया रा, ने अरज करूं रामा री मती आण। गढ़ गोकल में गायां सरावता, कंवर जन्मियो जसोदा रे कान। गढ़ ब्रज देश पर इंद्र कोपियो, सटू आंगली माथे मेरू पाखाण। वटे ते है जको गोवर्धन सटूड़ी माथे परो राखियो। तो हरजी के अतरो तो मारे काम है कोई। गढ़ गोकल में गायां सरावता, कंवर जन्मियो जसोदा रे कान। ब्रज देश पर इंद्र कोपियो, सटू आंगली माथे मेरू पाखाण। आप तो पिता सकल दनिया रा, अरज करूं रामा री मती आण। तो हरजी के दुर्बल देख दिया कर दाता, कर कृपा करणी मती भाळ। मारी करणी होमो तो भाळो ही मती। मारी दुर्बल देखे मारे माथे थोड़ी दया करो, थोड़ो दिल रहमान करो। दुर्बल देख दया कर दाता, कर कृपा करणी मती भाळ। हर शरणे भाटी हरजी बोले, सुख संपत सदाई रहमान। आप तो पिता हो सकल दुनिया रा, अर्ज करूं रामा घणी खमा। अरे श्याम। आ तो भीड़ पड़ी लक्ष्मण, अड़े मत सरजीवन ले आ। आ तो भीड़ पड़ी ओ लक्ष्मण, अड़े मत सरजीवन ले आ। सरजीवन ले आवे, अड़े मत सरजीवन ले आवे, आ तो भीड़ पड़ी लक्ष्मण। प्रजापति महादेव।